जरा सोच के देखव, हजारों लीटर पानी ला सिर्फ ये कहिके बहा देथे कि कोनो बड़े मनखे के पालतू तोता ह पेड़ म चढ़े, अउ ओला पेड़ ले उतारे बर पुलिस प्रशासन अउ सिस्टम ह हजारों लीटर पानी ला निकाल के फेंक देथे। अब खुद सोच के देखव, जिहां कई गांव के मनखे मन ह बूंद बूंद पानी बर तरसथे, उहां नारायणपुर ले एक ऐसे मामला सामने आइस हे, जेला मानवता ऊपर सोचे ऊपर गंभीर कर दे। का कोनो मनखे अतना ज्यादा अपन पावर के इस्तेमाल कर सकथे? का कोनो मनखे ह अपन अतना ज्यादा पहचान के इस्तेमाल कर सकथे कि फायर ब्रिगेड ला बुलवा के वो ह अपन पालतू तोता, जेन ह अपन आजादी चाहत रहिस हे, अपन आजादी चाहे के चक्कर म वो ह पेड़ के ऊंचा डाली म बैठे रहिस हे, त ओला नीचे गिराए बर पानी के फोर्स मारे गिस। 1 लीटर, 2 लीटर नहीं, हजारों लीटर पानी ला वेस्ट कर दे गिस। अब ये सोच के देखव, रोज छत्तीसगढ़ म अइसन कतनो मनखे जेन मन ह प्यास म मर जथे। का ये सही होइस हे? का ये काम करना सही रहिस हे? एला मोला एक बारी कमेंट म जरूर बताओ अउ मोला फॉलो कर लो, ट्रूथ ऑफ छत्तीसगढ़, काबर कि आप मन के एक फॉलो मोर बल बढ़ा देथे। जोहार।